तो जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? सब बने बने? तो आज हमर मन के गन्ना अब लास्ट हो गे हवय, मतलब हमेशा बेती लगातार वीडियो आही। अउ साथ ही साथ संगवारी हो, अब खेती खार के काम बूता अब बंद हो गे कहा जाए तो। अउ अभी फिलहाल लगभग आधा घंटा होइस हे खेत ले आए, जाने। अउ साथ ही साथ वाह दे बारी म का तोड़त हे, मैं कोशिश करत हूँ देखाए के, हैं। त ठीक है, फिर वीडियो में बने रहो, आवाज देखथन कि वो का तोड़त हे। ठीक है संगवारी हो, आवा है। वही दे धनिया तोड़त हे। त नाजनी, का? कइसे लगिस हे काम बूता खतम होए के बाद? सुघर लगिस हे। नहीं टोरवा चटनी बारे। त आज से अब तो काम बूता एखर बंद हो गे बिचारी के, ना जी? गे रहे आज कमाए हस कतका कन तेला बता। अब कतको कन कमा गे रहे हूँ, कमाए हूँ। कमाए हस? त। मैं ह लेदी बांधा, मैं ह फेंका ट्रैक्टर में चढ़ के, तैं ह होशियारी मारथस। या त तैं असली बाई नो हस जी। तब के जिन हे तर? अरे मतलब असली बाई ही हे करथे। असली के छोड़ो ये कैसे रहिथे? आदमी रखथे त रही जथे। त मतलब का समझा मैं? अब त का समझबे, अउ का समझबे, त धनिया टोर, भांटा नहीं दिखत हे मगर। नहीं खा रही है। त ये सब हे संगवारी हो, अब एती हमर लगातार वीडियो आए करही ना जी। अब लगातार वीडियो जहाए, अब हो गए काम ले फुर्सत, गन्ना भी कटा गए, अब घूम घूम के बनाएंगे वीडियो, सबसे ज़्यादा ब्लॉग वीडियो आही। त संगवारी मन मतलब जुड़े रहिहू, हमेशा मोर वीडियो आहे। और जाके चैनल में सब्सक्राइब कर दूहू, कमेंट में बताहा कि कैसे लगिस हे। फिलहाल मैं अभी धनिया मेथी सब टोरत हूँ। ठीक है फिर संगवारी हो, ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़। कतना सुंदर सुंदर। अरे। हरा भरा धनिया।